ନେବେ ସହର ରହି ଗୁଡାକୁ ଘସୁଛୁ ଆଟା ଗୁଡାକୁ ନୁହଁ ଏଟା ହଉଛି ଭେସଲିନି ଯୋଉଠି ଫାଟିଥବ ମାରିବୁ ଭଲ ହବ। ବୁଢା ଟେନସନ ରେ ଥିଲା 3 ଦିନ ଆଉ ବୁଢା କହିଲା ହଁ ମୋ ଦିହ ଛୁଇଁଲୁ ନା ତୋ ଦିହ ଛୁଁଛି ନା ଯାହା ହଉ ମୋ ଟେନସନ ଫ୍ରି କରିଦେଲୁ ନା କଣ ନା ବୁଢୀର ବ୍ଲାଉଜ ଫାଟିଛି ଦେ ମାରିବି। କମେଡି କୋଉଠୁ ଆସେନି ବହୁତ କମେଡି ଅଛି ବହୁତ ଭଏସ ଅଛି ଖାଲି ପପୁ ଭାଇଙ୍କ ପାଇଁ ନୁହେଁ ସଲିମ ମିତ୍ରଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ସେ ଯେତେବେଳେ ଦେହାନ୍ତ ହେଲା ତାଙ୍କର ଚଳଚ୍ଚିତ୍ର ସବ୍ୟସାଚୀଙ୍କ ସହିତ ଭାରି ଡିସ୍କସନ ପରେ ତାଙ୍କ ଭଏସ ଦେଲି। ସ୍ୱର୍ଗତ ରାଇ ଭାଇ ଆଜି ନାହାନ୍ତି ତାଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କ ଦେହାନ୍ତ ପରେ 55ଟା ସିନରେ ଭଏସ ଦେଇଛି। ବଞ୍ଚିଥିଲା ବେଳେ ତୁ ଥିଲେ ମୋ ଡର କାହାକୁ ଚଳଚ୍ଚିତ୍ର କ୍ୟାରେକ୍ଟର ଦୁର୍ଦାନ୍ତ ଖଳନାୟକ ତାଙ୍କ ପାଇଁ ଭଏସ ଦେଇ ନିଜକୁ ପ୍ରାଉଡ ଫିଲ୍ କରିଛି। ଯଦି ଆପଣ ଚାହିଁବେ ତାହେଲେ ରାଇ ଭାଇଙ୍କର ଗୋଟେ ଭଏସ କରିବି। हेलो अनेक जगह देवाई ए राही मोहन परिडा को समस्ते लक्ष लक्ष टंका दे डाकती हेले राही मोहन परिडा आपण को हाथ तैयारी कलाकारटा आउ ए दुनिया रे नाही छड़ी छड़ी गला परे ए पप्पू यादव कंठरे आसी ता तुमार सद्गति पाई गोटाए ताली चाहूची देवराही देवराही हो लवली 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 नागी नागी नागिना बोलो कैलकुलेशन रे कबे भूल हुए ना हे नानी बुझीवा लोक हेतले ठीक बुझीबो ए रही मोहन पाई तालीटे बजाई देबो। राई भाई आई देले ताको भाई टिके ताली हो। एमिति एक कलाकार जेतेबेले से बंची थिले मते सब जगह को सब टिके नियंती तांको वॉइस रे मु तांको साई कथा हुए से मते बाळुंगा कहंती से होचंती स्वर्गत मीना भाई मु चाहेबी तांको पाई टिके ताली हबो। ऑलराउंडर एक्टर डायरेक्टर मीना भाई की जो दिन तांकर 14 हैला सेही दिन मु मंच ऊपर तांको वॉइस टी आरंभ करथली तण करी तांकर सुंदर वॉइस मु प्रेजेंट करिया पई जाउछु। जदि आपनको भलो लागिबो आपण ताली देबे रिभव नाहंती बेली तो तांको वॉइस कली हाँ अरे न थाई मध्य टोका कहे भलो लागे कुआपाड़ भलो लागे आम सबु बेले समस्ते भलो ए जीवनटा नही बुढ़ी मरी जीवा पाई ए जीवनटा होची हसी हसीबा पाई बंची थिला बेले कलाकार को पाई ताली चाउतली आजी मरी गला परे ए पिंड केतनटा ए पप्पू यादव कंठेरा आसी ता आत्मार सद्गति पाई गुटाई ताली चाहुची ताली ताली जड़ बड़ कलाकार हो निजको कहूची बल्ला से केबे भलो नुहे जो दिन दर्शक कहिबे गोटे भलो कलाकार ताहाले कलाकार नहले कुलांगा यहा जदि सत्य ताहाले ए मिन्न केतनटा पाई ताली बाजी ताली ताली नहीं जाना थाउ वर्तमान आगु गाउरी बहुत अछि हिंदी उड़िया सरी नाई आरंभ जेतेबेले हुए मु सारे नाई देखिलो अनंत वासुदेव।